तमार कन लाये जना हम वो हद्दुन लंगन गे कोनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो आपण दिमो कोरिन्थीर उतरम 10मो हंसो 4मो हरीती ध्यान करते, 11मो हंसो अगडीर तीन हरीवन सदा ध्यान करलेन जारे छा। सेवेन आचो सामळो, आंगे 4मो हरीन वांचरू छूं। हमार व्यार मारेर हत्यार जगेर कोनी, पण गडेन कुल्यार भळ छ जको देवेर व्यारेर हत्यार हम लबारी तरकारीने नास कराचा। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सारी जगे मांती नाळी वेन छ जको देवेर संगमेने विश्वासुलेने दुश्मन कुण कतो अपवादी छ जको सैतान। ई अपवादी छ जको सैतानेती व्यार करेने शरीरमेर उडी छ जको व्यार मारेर हत्यार केनी सदा काम देनी। एने व्यार मारनो कतो आत्मार उडी छ जको हत्यार रेणो। ईज गडेन कुलायर बळ छ जको देवेर व्यारेर हत्यार। आत्मार उडी छ जको अगडीर हत्यार कांई कतो देवेर वात। एनज आत्मार उडी छ जको तलवार कन देवेर वात केरी छे। पौल भक्तिदार मतमेर उडीती, ज्ञानेर उडीती, भारी काटो वेन छ जको कोरिन्थी शारेन देवेर वातेने पकड़लेन आयो। रोमार उतरम 1मो हंसो 16मो हारी। कसन कतो आज खबरेर कारणे मन पूरो विश्वास छे। विश्वास करजे सेने अगडी यूदुलेने पच्च परल जनुने रक्षणा देने उ देवेर ताकत छे। जेर वासु भाईबंदो, देवेर वाते मा आपण काटो विश्वास रकाडणो। देवेर वात ताकतेती छे। दी वडी आळ जको तलवारीती छे। आत्मार वडी छ जको दिमो तलवार, पवित्र आत्मा। पौलुने ओर कमजोर कांई को ओन पक्कोई मालम। उ कनाई सदा ओर ताकतेर उंप्रे उ आधार पड़ो कोनी। पवित्र आत्मार उडिती बळेन पाताणी पौलु कतराई को विश्वासे मा घट वेन छे। आत्मार उडी छ जको व्यारने आत्मार ताकतेतीज करनो। आदमीर ताकत, जोर, ज्ञान ये व्यारी मा केनी सदा काम देनी। आत्मार उडी छ जको तीनमो तलवार कांई कतो अरज। से वक्ते मा अर्जेर उडितीज पौलु देवेर उंप्र आधार पड़न आंग चालो। देवेर वासु आचो दलेती बंचेर लारे जोरेती छ जको आदमीर सोचेवने केनी काम देनी जु करेवासु। पौलु येसु क्रिस्तु प्रभुन देखताणी एक मामूली आदमीर नाई बंचो। जेर वासुज येसु क्रिस्तुन छ जको जीतेरो जीवणो पौलुन सदा छे। दिमो कोरिन्थीर उतरम 10मो हंसो 5मो हारी। देवेर जनने आडम छ जको गर्भेती बळजेर तरकारीने नास कररे छा। हर एक सोचने खेदीर नाई लेलेन क्रिस्तुती नवन रेजुं कररे छा। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु क्रिस्तुने ए जगे मा स्वर्गलोके मा मोटो अधिकार छे। सोगली से ओर मा विंटान छे। पौलु ओर सेवार वक्ते मा येसु क्रिस्तु प्रभुन देखताणी ओर नाई चालो। आत्मार जीवणे मा जीतेन देवाळो देवज। ए आत्मार व्यारेर वडिती देवेन महिमा आवणो। देवेर वाते सेने प्रचार वेरो छे लपण सामड जको से येसु देवे मा नवन छ कन आपण कन्नाई सदा केलानी। देवेर नाम प्रचार वजु करो जको देवेने कतराई को स्तोत्रम ये। सैतान छ जको अपवादी देवेर सेवाने हर घड़ी आडम आव करछे। जेर वासुज सत्यने आडम करजको सैतानेर चालेने बल्लाने देवेर बिटबिटा नास करनो। ए जगे मा छ जको मोट ज्ञान मतमेर वडी छ जको से सोंचे सत्यने विरोध वेन रेर लारे उंदिने सेने येसु क्रिस्तु प्रभु मा कांई छिन जु दिकाळनो कन पौलुरो बोजा। सत सतज, सत कनाई लबारी वेनी। सत्यन आदमी लोग आवचो वळकणो कन पौलुरो आशा, पौलुरो बोजा। दिमो कोरिन्थीर उतरम 10मो हंसो 6मो हारी। तम तमार भक्तिने पूरो रुजु किदे जना भक्ति छेनी जे हर एक कामेने सज्जा घालेने तयार रांचा। भाईबंदो, ओर सारी चाले मा येसु क्रिस्तुर अधिकारेम हेटे नवन बंचो जको पौलु दुसरे ओर सोच ध्यान सदा येसु क्रिस्तु मा रेणो कन पौलु कुंतो। येसु क्रिस्तुने उंदेर जीवनने हवाल करन ओर मा नवन बंचेवाळेने असीज आवचे। ऊज नवन बंचेनी जेने सजा जरूर छे। आपणेने छजेती येसु क्रिस्तुने धोकणो कन देव आशा कररो छे। मलकेने काम देनी जको कोचोळेर नाई आपण रेणो। देवे मा नवन बंचरोज आपणो मोटपण वेताणी छे। येसु राज खबरीने सामळताणी येसु मा नवन बंचेवाळेने जीवेर आचो सुवास छे। ऊज नवन बंचेनी जेने मोतेरो सुंवाद छे। येसु क्रिस्तुमा विश्वास रकाड़न छे जेनज रक्षण, ऊज विश्वास रकाड़न जेने सजा छे। ये परकेन तम आवचो परकणो, जीर वासुज से लोग रक्षणा पावणो कन देव हक देरो छे। कुणी नास वेरो, नरकेन जायरो, देवेन दसे काणी सदा खातर छेनी। कांई वास कतो हापण से सदा ओर सृष्टि वेन छा। ये जगेमा छे जको हर एकीर वासु येसु प्रभु वो कलवरी सिलवामा मरन हापणेन शाश्वत जीव तयार किदो छे। ओर शाश्वत जीवने तू पान छी के? न पान रछ तो येसु प्रभुर हातेने तार वासु चौड़ो करमलो छे। ओ ढें आईवाळेने वो कन्याय सदा छेटी करेनी। सिलवार कारणेर खबर नास वेन जारे जेने व्यांडी वात, पण रक्षणा पारे जेने वो देवेर ताकत वेताणी छे। 2मो कोरिन्थीर उतरम 10मो हस्सो 7मो हारी। तम सेने ऊपर देखरो छो, म क्रिस्तु वाळो कन केले वाळो कुणी छ कांई? असो ओर कारणे फेर सोच कर लेणो। ऊ कूं क्रिस्तु वाळो को, हम सदा क्रिस्तु वाळ छा। भाईबंदो, पौलुती आडम छे जेने पौलु ये वाते उने केरो छे। पौलु लको जको समाधानेर खबरेर कारणे पौलुने आडम करेवाळ सदा छे। पौलु क्रिस्तु वाळो कोनी कन सदा प्रचार किदो जको विये कांई को? कांई वास कतो पौलु येसु क्रिस्तुने विश्वास किदो कोनी जना क्रिस्तु येसुर संगमेन भारी गोसामा घालो, वेला पड़ायो। एर वडितीस कांई को पौलु क्रिस्तु वाळो कोनी कन पौलुर ऊपरे दाव पाड़न रिये कांई को? कोरिन्थी संगमेमा थोड़सेक हनु आडम किदे तो उजी थोड़सेक हम ज्ञानीदार कन, पवित्र कन, उंदिन ओज घणो करलेताणी पौलुन कमती दिटे। कुण वतोई ओन ओज घणो करलेन समनक छे जेने कमती करन हलको पाड़तो ओर भक्ति समोर छे जको कोनी। पापेन ओपलेताणी पापेने माफी पान छे जेती एक वेन भळेर लारे बदलाय जको जीवणो रुजु वचे। न तो उंदेर दलेमा उजी पाप छ कन हापण ग्रहण करेवासु गर्रा करेवाळ विश्वासुलेमा छे जको कमती जोर कांई कतो येसु हमारो कन केते वो क्रिस्तु वाळ कन को जको खबरज वो भूल जारे छे। आजकाल हनु छे जको कतराई को छे। 2मो कोरिन्थीर उतरम 10मो हस्सो 8मो हारीमा छे जको ये वाते उने सामळो। प्रभु हमने दिनो जे हकेर कारणे ऊ हक तमेने भांदिनज पण पटकेन कोनी। म थोड़ा बड़ाईर नाई कुंती म लाज करूनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे के खबरी उने पौलुन छे जको हकमेने ओर सासो जीवनेने कोरिन्थी संगमेमा छे जको थोड़सेक सवाल कररे जेर वासु पौलु ये वाते उने केरो छे। वो पौलुने समोर अरथ करलिदे कोनी जू छे। ओर जीवणो, ओर सेवा, सासी समोर सत कन, वो अधिकारेमे रेताणी देवेर वातेन प्रचार कररो छु कन पौलु मालम कररो छे। एक अपोस्तुल वेन वो किदो जको सेवा दुसरेर कोसलेर वासुज, मेरेर वासुज पण उंदेर नासेन कोनी कन पौलु काटो केरो छे। वोने कुणस कुणस फायदो रको, उंदेन सेने येसु क्रिस्तुर वासु नुकसानेर नाई करलेताणी देवेन वो पूरो हवाल वेन प्रभुर सेवा कररो जको ओर जीवणो दुसरेर मेलेर वासुज कन पौलु दिकाळो। कोरिन्थीर वच्चे बंचको पौलु ओर भरपूर सत्यती भरान छे जको सेवाने उंदेर वच्चज रुजु करन छे। ओर अधिकारमेर कारणे, ओर अपोस्तुलेर कारणे कुणी कांई केलेर छेनी कन नेव करेर वकत केनी न दजु बंचो जको ओर जीवनेर वडिती मालम करलेवासु कन पौलु भक्तिदार केरो छे। 2मो कोरिन्थीर उतरम 10मो हस्सो 9-10 हारीमा छे जको ये खबरी उने सामळो। मार कागदेती तमेने चमकायेन कोशिश कररो छूं, पण हनु दकायनी कन कुंतरो छूं। एकाद वणा एक पौलुर कागद कटनेती जोरेती रचे, पण ऊ हापणेन र जना ऊ कमजोरी वाळो, ओरी वाते केनी काम देनी जको। भाईबंदो, पौलु बार दिकाव जको रुपेर वडिती वोन हापण देखां तो कोरिन्थी संगमेमा छे जको थोड़सेक पौलुने कमती करन दिटे। जीवड़ार वडिती पौलुने देखां तो पौलु सासीज कमती जोरेती छे। बार उंपरे अत्रा आचो दिकायनी जको पौलु कतो हजमेमा अत्रा अंकी भरन दिकायनी जू पौलु पातलो छे। हनु छे जको पौलु कोरिन्थी वाळेने येसु क्रिस्तु प्रभुर आच खबरेन प्रचार करन उंदेने पाप कन को जको अंधारी माईती येसु क्रिस्तुमा आन वजाळेर नाई बंचेर वासु पौलु उंदेन चलान उंदेर रक्षणार वासु कतराई को बोजा पड़ो, वाटेन शुद्ध किदो, जेर वासु वसे पौलुन कतराई को घणो मोटपण करनो, पण वो हनु किदे कोनी जू आडम आये। पौलु समोर वात कर सकेनी कन, ज्ञानीदार कोनी कन, उजी थोड़सेक केलदे। सत्येन प्रचार करेमा कतराईको आचो दिलेती रजको पौलु कागद लकेर हप्ता कटनेती जोरेती लकरोचो कन वो के। पौलु उंपर अतरा आचो सुरुतेती न दिकावतोय, देवेर ताकतेर उडिती देवेर कामेन करन छ कन ये वातुर उडिती आपण ग्रहण करीवासु। 2मो कोरिन्थीर उतरम 10मो हस्सो 11मो हारी। असो आदमी हम घणमेती लकेजे कागदेमा छ जको वातेर नई ढैं रजना, हम करेजे कामेन कुणसी परख छेनी कन मालम करलेणो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, वात करेमा, काम करेमा कुणसी परख न रजू पौलु ओर जीवनेर उडिती दिकाळो। देवेर वातेन कूं प्रचार किदो को, प्रचार किदो जूंज बंचेन पौलु कोशिश करन छे। त्राज कोनी, आदमीर मुणाग रतोय, आदमी न रतोय, एक चालेती पौलु छे। थोड़सेक रचकाई आदमी रजना एक वाते, न रजना उज्जेक वाते, माई एक रचे, उंपर उज्जेक रचे, लपण पौलु हनु कोनी। पौलुन देव देकरोचो कन ऊ चमकीवाळो, हनु से आदमी चमकन रेणो कन देव कुंतरो छे। आदमीर मचावणीने कोनी पण देवेर मचावणीनेज खातर किजुको आत्मावाळो पौलु सत्यने सत्येर नैज प्रचार करेमा, लबारियोने लबारीर नई दलकारेमा कन्नाई केती चमको कोनी। ओर सासो जीवनने समोर छेनी कन केरेजेने समोर छ जको जवाब पौलु दिनो। 2मो कोरिन्थीर उतरम 10मो हस्सो 12मो हारी। उंदेर कारणे वो मोटपण केलेवाळेती हमार हम उंदेर हारीमा मेलानी, उंदेर नई छां के छानी कन देखला, वो कतरा अक्कल छेनी जको को, वो उंदेर वासे मोजेरो ऊज करलेन, उंदेती उंदेर वोज मोजलचे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळेके खबरीउने उंदेर वोज मोटपण करलेन, उंदेन वोज एकीती एक देखलेताणी आत्मार जीवनेमा घणो वेरेचा कन केलेताणी उंदेर सासो जीवनेने वळकेनी जूं छे। कोरिन्थी संगमेर विश्वासुल उंदेन वोज देखलेताणी हम समोर छां कन केलेताणी छे। हनु केलेरो आचो कोनी कन पौलु उंदेन मालम कररो छे। येने समोर करनो कन समोर वेताणी देवेर भक्तिमा आचो बंचनो कन पौलुर सीखवाड़ी वेताणी छे। सेने समोर वेन छ जको एक येसु क्रिस्तु प्रभुज, उजी कोई सदा छेनी। 2मो कोरिन्थीर उतरम 10मो हस्सो 13मो हारी। हम वातो हद्दुन लंगन बड़ाई करानी, हमार बड़ाई देव नेम किदजे हद्दुमा रचे, हम तमार वचे किदजको काम सदा वो हद्दुमा रचे। मार प्रेमेर भाईबंदो, कोरिन्थी संगमेन पौलु आरो कोनी कन वो फिर्यादी कररे छे। पौलु दूसर जागेमाज ओर वक्तेन काढरो छे पण उंदेर वच आरो कोनी कन कसुर दाव पाड़रे छे। केर वच रेन ओर वक्तेन काढनो को पौलु वळकन ओर वक्तेन काढरो छे। मामूली खबरीर वचे वक्तेन गमाले जेती सेती घणो चावणो जत रेताणी वक्तेन काढेरो कतराईको घणो कन पौलुन मालम। वक्तेन काढेमा सदा पौलु देव चलारो जो आचो चालरो छे। हर एक कामेन वकत छ कन पौलु केरो छे। देव वकत देरो जो पौलु आंग बड़न चालरो छे। येसु क्रिस्तुर सामेती रेताणी येसुर दासेर नई पौलु ओर खातरेर नई कोनी पण देवेर खातरेमा नव्वन पौलु ओर वक्तेन काढरो छे। जेर वासुज कोरिन्थीर विश्वासुल एर बारेमाज कोनी, उजी केरी बारेमा सदा कसुरेन ढूंढेरो, कसुरेन पकड़ेरो कांई छेनी, कांई रुजु छेनी जको, सुनो छ जको दावेउने पौलु छेटी कररो छे। देव आच वेळा दिनो जु वक्तेन पकड़न पौलु कोरिन्थी शारेन जाताणी आच खबरेन प्रचार करन संगमेन बांधो। येसु देवेर आच खबर वारसे घणम छ जको गामेउन जाताणी पौलु येसु देवेर आच खबरेन प्रचार करनो कन घणो आसाती छे। ओर जीवनेन पूरो देवेन हवाल करताणी प्रभुने ओर जीवनेमा कतराईको घणो मोटपण किदो। 2मो कोरिन्थीर उतरम 10मो हस्सो 14मो हारीमा छ जको ये वातीउन सामळो, तम वो हद्दुमा छो, जेर वासे क्रिस्तुर आच खबरेने तमार कन लाये जना हम वो हद्दुन लंगन गे कोनी। मार प्रेमेर भाईबंदो, पौलुन उजी ओर साथ रजको थोड़ोसेक देव बलायो जो, येसु देव चलायो जो, येसुर आच सुवांतेर खबरेने वारसेक जागेमा प्रचार करन छे। से वक्तेउमा अर्जीन करताणी आत्मार मदतती येसु देवेर आच खबर प्रचार किदे। हनु देव चलायो जूंज कोरिन्थी शारेन जाताणी वत रेन येसुर आच खबर प्रचार किदो जना वारसेक जन येसु देवेन विश्वास किदे, रक्षणा पाये। हनु येसुने विश्वास करलेताणी रक्षणा पाये जको से सदा संगमेर नई गोळा वे। उंदेन देव बलायो जूंज वांग चाले। उंदेन देव दिनो जको हारिने वतो काई, हद्दुनो वतो काई, लंगन चाले कोनी कन पौलु गवाही देरो छे। कोरिन्थी वाला ढेई थोड़सेक मीना रेताणी इंदुन आच खबर प्रचार किदो। पौलु भक्तिदार एक जाग न रजो आच खबर से जागे परे प्रचार करनो कन देवेर कृपार वडिती जोरेन पायो। हनु पायो जको पौलु वारसेक जागे मा जाताणी येसु देवेर आच खबरेने प्रचार करने बोजा पड़ो। जेर वासुज ओ रमती ऊ पूरो किदो, विश्वास मेन जतन करलिदो। ओर सासो जीवनेन पौलु कोरिन्थी वाळने आचो दिकाड़रो छे। दिमो कोरिन्थी उतरम 10मो हंसो 15मो हारी। जेर वासे परल किदे जे कामेर कारण देव मेलो जको हद्दु लंगन बड़ाई करानी। ओर बदल विश्वास ज्यादा वेणो कनन देव मेलो जे हद्दु माईज तमार वच्चे मोटो काम कररेचा कन आशा कररेचा। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, कोरिन्थी वाळेन पौलु हरदे करो जको कांई कतो वगड़िया कोरिन्थी शारी मा येसु देवेर आच खबरेने प्रचार करताणी, वो प्रभु मा विश्वास रकाड़ जु करताणी, उंदेर विश्वासी मा वो घटवेन रजु देवेर वात प्रचार करन, वतेती दूसर जागेन जाताणी देवेर वातेर सत्यने प्रचार कररो छे। कतराईको घणमेती उंदे ढेई आताणी उंदेन आच खबर प्रचार किदो कन, वो संगमे मा ऊज रेताणी देवेर वातेउन बोधा करनो कन पौलुर खातर कोनी कन पौलु उंदेने आचो मालम किदो। दूसर काम किदे जेते मा काम किदो कोनी कन, दूसरेर बोजार वडिती मा बड़ाई करेवाळो कोनी कन उंदेने सेने ओर सेवार जीवनने आचो मालम किदो। दिमो कोरिन्थी उतरम 10मो हंसो 16मो हारीती 18मो हारी ताणो। जना हम तमार बगला छ जे मलके मा सदा आच खबर प्रचार कर सकाचा कन आशा कररेचा। जना उज्जेकेर खेते मा वेगो जे कामेर कारणे हम बड़ाई केर रेनी, पण ग्रंथ बड़ाई करेवाळो प्रभु माज बड़ाई करनो कन कछे। कसन कतो ओर ऊ मेचलेवाळो मोटो कोनी, पण प्रभु मेचलेवाळोज सासी मोटपण लेलदे जको। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे के खबरेउने दूसर कुणी आच खबरेने प्रचार करन रजना रक्षणा पायो जको आदमीर वडिती ऊ कन्नाई सदा मेचावणीन पावणो कन आशा किदो कोनी। ऊ आच खबर प्रचार किदो जना रक्षणा पायो जेर कारणे ऊ खुशी करतो, वोज ओर गर्रा कन किरीट कन पौलु केरो छे। कोरिन्थी शारीन पौलु कुकन जाताणी कु आच खबर प्रचार किदो को हनुज दूसर जागे परे छजेन सदा आच खबरेन प्रचार करेरो बोजा मारू पर छ कन पौलु केरो छे। कुणसी खबरे मा केनी कनाई जल्दी कसुरे मा लायेर छिनी, दाव नाकेर छिनी, दावेन पाड़ेर छिनी, से खबरेउने देगरो जको देवेर मुणागे हापण से सदा लेको केणो लागे छे। ये परीक्षा मा जीते वाळेने प्रभु मेचले छे। आदमीउर मेचावणी सासो असली मेचावणी कोनी। देवेर मुणागे हापण हुबरेर कामेन करनो, देवेर ढेंतीज हापण मेचावणीने पावणो कन पौलु आशाती छे। हनुज आचो दलेती पवित्र मनेती देवेन धोकणो, से से कामेने संगमे मा कर सकेनी। एक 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 काम करे छे। कुण कुणसो काम करे छे को उंदेने ऊ काम ओताताणी देणो। जनाज संगमेर से काम आचो चाले छे। अतेती 10मो हंसो वेजारो छे। अब सेवेन आवो 11मो हंसे मा, 11मो हंसो अगडीर हारीन वाचरो छूं। आचो सामळो, मन जरा समाळलो, म जरा अक्कल छिनी जूं वाते करू तोई दयाती मने समाळलो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलुर बलावणी ओर अधिकार अपोस्तुल वेने इसे सदा पौलु सुद देवे ढेंतीज पायो। वन छ जको अधिकार अपोस्तुल कन छ जको देवज वन दिनो कन कोरिन्थीर विश्वासुल मालम करलेणो कन पौलु ये हंसे मा वाते करो छे। वन आडम रेन छजेती सदा ऊ प्रेमाती दयाती वाते करो छे। ऊ केरो जको वाते ओपक्याती जतनेती सामळन आचो ग्रहण करलेणो कन पौलु केरो छे। दिमो कोरिन्थीर उतरम 11मो हंसो 2मो हारी, ये हारी मा छ जको खबरेउन सामळो। देवेर नई म तमार कारण आशाती छूं। कसन कतो म एकेनज कतो क्रिस्तुनज वायान वात दिने जको पवित्र छजे कुंवार छ्वारीर नई तम छो। मार प्रेमेर भाईबंदो, कोरिन्थी संगमे मा छ जको विश्वासुलेर उंपरे पौलु कतराईको घणो मोटो आशाती छे। लबारीउ मा वो न रजूं येसु क्रिस्तु प्रभुर सत्य मा विश्वासे मा वो घणो वेणो कन पौलु उंदेन केरो छे। संगमेने येसु क्रिस्तु प्रभु कु यात्रु वेन छ को उंदेन हरदे लारो छे। दिमो कोरिन्थीर उतरम 11मो हंसो 3मो हारी मा छ जको ये खबरेउन सामळो। साप हकमेती को जको लबारीर कारण हव्वा ढोकामा पड़गी जूं तमार मन खराब वेन ख्रिस्तुर कारण तमेन छ जको पूरो पवित्रेर पूरो भक्तिन छोड़ दोचो कांई को कन मन डर लागरो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, कुरिन्थी विश्वासुल सैतानेर ढोकामा न पड़ो जूं पवित्रती बंचनो कन पौलुर मोटो आशा वेताणी छे। आजेर दाड़े लगू उज्जीकुणी तमामा येसुज मारो देव कन प्रभु कन विश्वास किदे कोनी वतो, आजेर दाड़ेती प्रभुन तमारो रखवाळो रक्षक कन मानलेताणी ओर भक्तिमा चालू करो। जना प्रभु तमेन कतराईको घणो आशीष दचे। ये वक्ते प्रे देवरी वाते सामळे जको तमेन सेने ओरो कृपा रिये। आमीन।